मुरीद शाख में ख़बर वास शेयर कंदासीं। मुरीद शाख वेझो पंजाब जिले के सादकाबाद में 2 महीना अॻु गुम थियल नौजवान जो लाश हथ कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त नौजवान आसिफ गोपाल खे वेगेपीअ क़त्ल करण बाद घर भर सां दफ़न करे छॾियो हो। पुलिस मूजिब जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। वधीक जांच करे रहिया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां मुरीद शाख में शेयर कयूं पिया। मुरीद शाख वेझो पंजाब जिले के सादकाबाद में 2 महीना अॻु गुम थियल नौजवान जो लाश हथ कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त नौजवान आसिफ गोपाल खे वेगेपी क़त्ल करण बाद घर भर सां दफ़न करे छॾियो हो। पुलिस मूजिब जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। वधीक जांच कई पई वञे। ब्रेकिंग न्यूज़ अवां मुरीद शाख में शेयर कयूं पिया। मुरीद शाख वेझो पंजाब जिले के सादकाबाद में 2 महीना अॻु गुम थियल नौजवान जो लाश हथ कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त नौजवान आसिफ गोपाल खे वेगेपीअ क़त्ल करण बाद घर भर सां दफ़न करे छॾियो हो। पुलिस मूजिब जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। वधीक जांच कई पई वञे।